नमस्कार व्यूअर्स मु दीप्ति आपण मानकु मो चैनल दिप्तिस कन्नर को स्वागत करूछि। आज मु आपण मानकु स्पाइसी कुंदुरी फ्राई बनै कि देखेबी। तो वीडियो स्टार्ट करिया पूर्व आपण माने जदि मो चैनल टी सब्सक्राइब करनेंती सब्सक्राइब कर दियंतु एवं पाखरे थिया बेल आइकन को प्रेस कर दियंतु जहा फळे आपण मोर प्रतिटी वीडियो रो नोटिफिकेशन पाई परिबे। तो चलंतु एबे देखिबा रेसिपी टी। एठी मु किछि कुंदुरी को धोई कि नै जाईछि। एठी मु ताको गोल गोल आकार रे काटि देछि। आमे एठी मसला बनाया पई मो एठी किछि रसुन को छडै कि नै छै, सुखला लंका, गोटे टमाटो, जीरा आमे ताको भलो भाबरे तार गोटे पेस्ट बनाई देबा। एबे कड़ाई को गरम करके मु किछि तेल पकेइली। तेलटी हमर गरम हो गेला परे मो एठी किछि सोरिष पकेइली। सोरिषटी हमर टिके फुटी गेला परे मो एठी गोटे प्याज को काटि के रखिथिले। एबे से प्याज को मु सेतिर ऐड कर देली। प्याजटी हमर टिके भाजी गेला परे आमे बनैथिबा मसला को सेतिर पकेइ देबा। एबे सेतिर मु हळदी गुंड, लंका गुंड एवं स्वाद अनुसार लूण ऐड करली। एबे आमे ताको भलो भाबरे मिक्स कर देबा। मसला रो हमर तेल बाहरी गला परे एबे हमें काटी थिबा कुंदरी को सेतिर ऐड कर देबा। ताको मसला सहित भलो भाबरे गोळै देबा। एबे हमें ताको 4 ରୁ 5 मिनिट पजाए कवर करके रखि देबा। आमे कवर बाहर करके ताको मझिरे मझिरे टिके चेक कर देबा, नहल तार गोटे साइड पड़ी जिवो। आमे ताको एबे बिना कवर रे 2 ରୁ 3 मिनिट पर्यंत लो फ्लेम रे ताको भाजीबा। 2 ରୁ 3 मिनिट एमती भाजिला परे आम कुंदुरी रा स्पाइसी रेसिपी टी एमती एबे देखा जाउची। तो हमर कुंदुरी रेसिपी टी एबे रेडी हो जाई छी। आपण माने एहा को घरे ट्राई करंतु। आपण मानको मोर ए रेसिपी टी केमती लागिला कमेंट बॉक्स रे लिखि जणांतु। जदि मो चैनल रेसिपी गुडी आपण मानको भलो लागुची फैमिली मेंबर मानक सहित एवं फ्रेंड मानक सहित शेयर कर दियंतु। एबे रहउची पुणे आसीबे गोटे नवा रेसिपी सहित। भलो खांतु, भलो रे रहंतु। धन्यवाद।